नमस्कार दोस्तों, नमस्कार प्रणाम। उम्मीद करते हैं वो सब ठीक हो के जा जौन की हमनी के आगे बनी के आदिवासी एरिया में जहाँ की अपना यहाँ जौन फैन के प्रयोग करके थी कर जाला इजा धान के देख सकीले जा धान इजा कितना बढ़िया से मतलब इतना हो धान होके इजा अपने मतलब यही जा हमनी के ऐसा जगह बानी के जहाँ की बच्चन के गोद में देखी ऐसे देख सकीले जा कि बढ़िया तरह से मतलब हेती लेकिन के इहे एगो तरीका बा बांध के खिलावे के और जौन की अपना ही ये तरह के मतलब लइकन के ना खिलावे के हो जौन की जे लइका के देख सकीले देखी जे ऐसे कैसे टुकुर टुकुर ताक रहल बा। अच्छा है भाई, बहुत बढ़िया से ताक रहल बा। हाथी से ऐसे सुपा से मार के और ई साफ कर देललो तो ऐसे ही बन रही जा हमनी के हर जगह ऐसे वीडियो लाइव और आप लोग सब्सक्राइब करी जा, कमेंट करी जा और शेयर करी जा। नमस्कार प्रणाम, जय हिंद।